अस्सलाम वालेकुम, आप देख रहे हैं पब्लिक ओपिनियन और मैं हूं सहरीश सलीम। नाज़रीन, गुज़िश्ता रात ईरान के दारुल हुकूमत तेहरान में एक अफसोसनाक वाक़या पेश आया जब हमास के सियासी विंग के सरबराह इस्माइल हनिया इसराइली हमले के नतीजे में शहीद हो गए। इस्माइल हनिया ईरान के नए सदर मसूद पेज़ेश्कियान की हलफबरदारी की तकरीब में शिरकत के लिए ईरान में मौजूद थे। ईरान इस्माइल हनिया की शहादत पर सख्त मौक़िफ़ दिया है। ईरानी सुप्रीम लीडर ने कहा कि इस्माइल हनिया की मौत का बदला लेना ईरान का फ़र्ज़ है, जबकि ईरानी वज़ीर आज़म ने कहा है कि इसराइल को भरपूर जवाब दिया जाएगा। पाकिस्तान की जानिब से भी इस्माइल हनिया के कत्ल की शदीद अल्फाज में मज़म्मत की गई है। आज के प्रोग्राम में जानेंगे कि इस्माइल हनिया की शहादत से गजा जंग किस तरह से मुतासिर होगी और क्या इस जंग का दायरा मज़ीद फैल सकता है। इसके अलावा ईरान की ये कितनी बड़ी सिक्योरिटी नाकामी थी, इस पर भी हम आज बात करेंगे। इसके अलावा गुज़िश्ता रोज़ हुकूमत की जानिब से कौमी असम्बली में पेश करदा इलेक्शन एक्ट तरमीमी बिल क़यामा कमेटी ने मंजूर कर लिया है। PTI हुकूमत पर इल्ज़ाम लगा रही है कि हुकूमत ये बिल पास करवा कर हमें मखसूस सीटों से महरूम करना चाहती है। हम ये तरमीम किसी सूरत कबूल नहीं करेंगे। आज के प्रोग्राम में जानेंगे कि अगर ये बिल मंजूर हो जाता है तो अदलिया और हुकूमत एक मरतबा फिर आमने सामने आ जाएंगे और इस मुहासराई का नतीजा क्या होगा। इन सारी सूरत हाल पर डिस्कशन के लिए मेरे साथ पैनल मौजूद है। रिजवान रजी साहब, आमिर खाकवानी मेरे साथ स्टूडियोज़ में मौजूद हैं, जबकि अनवर रज़ा, डॉक्टर फ़ारूक सलीम भी ज्वाइन कर रहे हैं। सबसे पहले रजी साहब आपसे शुरू करूँगी। हमास से रहनुमा इस्माइल हनिया को शहीद किया जाता है, कितना बड़ा लॉस समझते हैं आप ये उम्मत मुस्लिमा के लिए? जी, पहले तो आपको मुबारक हो कि हमारे मीडिया को तकरीबन 2-1 साल के अरसे के बाद जो है वो किसी एक्सटर्नल इशू को भी देखने का मौका मिला है और वो इतना बड़ा लॉस है फ़लस्तीन की मूवमेंट के लिए भी और अमूमी तौर पे मुस्लिम वर्ल्ड के लिए भी। इस्माइल हनिया जो हैं वो एक सिंबल थे, सिंबलाइज करते थे। अभी पिछले दिनों ही चाइना ने फ़लस्तीन के तमाम ग्रुपों को अपने यहाँ बुला के बीजिंग में सदर जी ने उनका आपस में सुलह करवाई थी, जिससे ये एक तासुर गया था कि फ़लस्तीन की तहरीक जो है पॉलिटिकली उससे ज़्यादा मजबूत हुई है। अब सोचने की बात यह है कि इसराइल बेचैन था उनके साथ, फ़लस्तीनियों के साथ मुज़ाकरात करने के लिए, ताकि उनके जो मग़वी हैं जो कि इस वक्त हमास की कैद में हैं उनको रिहा करवाया जा सके और कोई मुस्तकिल और फ़लस्तीनियों का इसरार था कि ये रिहाई जो होगी ये मुस्तकिल सीज़ फायर के साथ होगी। सही। तो अगर दोनों पार्टियां इंगेज होने को तैयार थीं तो ये हुआ क्यों है? पहली बात ये अब किसी तीसरे फरीक ने तो काम नहीं दिखा दिया। लेकिन दूसरी, अभी तक इसराइल की तरफ से जिम्मेदारी मेरा ख्याल नहीं कबूल की गई। आमिर साहब मेरा ख्याल पढ़ के आए होंगे, मेरा नहीं ख्याल अभी तक किसी तरफ से इसकी इसराइल की तरफ से भी रिस्पॉन्सिबिलिटी क्लेम की गई हो। ताहम अमेरिका की तरफ से ये बयान ज़रूर आ गया कि जनाब अगर इसराइल पे हमला हुआ तो उसकी फुल हिफाजत करेंगे। बिल्कुल। दूसरी तरफ है ईरान की सूरत हाल, एक उसकी कैपेसिटी की बात भी है, दूसरा उसके पास जो भी जितना भी डिफेंस है उसके पास, वो तो बहरहाल इसराइल को नहीं रोक पा रहा। वो तो जब चाहते हैं उनके जो पासदारान इनकलाब के लोग हैं या उनकी रेगुलर आर्मी के जर्नैल हैं उनको मार देते हैं, जो चाहते हैं जब चाहते हैं उनके न्यूक्लियर इंस्टॉलेशन के ऊपर हमला करते हैं, उनके न्यूक्लियर साइंसदानों को मार देते हैं। तो ये ईरान की कैपेसिटी भी उसके, अगर उन्होंने कोई धमकी लगाई है तो उसके रास्ते के अंदर रुकावट बनेगी और मतलब कि एक्सपर्टीज़ भी रुकावट बनेगी। इसलिए उनके बयानात को सिर्फ बयानात समझा जाए, फ़लस्तीनियों को अपनी लड़ाई खुद लड़नी है और शुक्र है कि वो हमारे ख़बरों के एजेंडे के अंदर शामिल हुए। ठीक है। आमिर खाकवानी साहब, आप क्या समझते हैं इस शहादत को जब उनको शहीद किया जाता है ईरान में, तो ईरान की जानिब से अब सख्त मौक़िफ़ अपनाया जा रहा है कि हम इस कत्ल का बदला जो है वो ज़रूर लेंगे। आपको क्या लगता है कि एक और नई जंग का आगाज़ होगा या फिर ख़ित्ते पर इसके क्या असरात हो सकते हैं? देखिए, खित्ते पे तो ज़ाहिर बहुत ही तशवीशनाक और ख़तरनाक सूरत तो बन रही है, क्योंकि ईरान के लिए अब बहुत ज़रूरी हो गई है और जिस तरह आयतुल्लाह ख़ामनेई ने कहा भी है कि ईरान के लिए लाजमी है कि उसका बदला ले। अब रिटेलिएट तो करेंगे। अब ये है कि उनकी ईरान की कैपेसिटी का भी इशू है और पहले पिछली बार तो जब उनकी एम्बेसी पे हमला हुआ था, उनके लोगों को निशाना बनाया गया था शाम में, तो उन्होंने मिज़ाइल फेंका था। जो मिज़ाइल, अब उसमें ये देखने की बात है कि वो किस हद तक कर सकते हैं, किसको निशाना बना सकते हैं। तेल अबीब में मतलब इसमें काफ़ी एक सवाल होगा कि वो निशाना बनाएंगे तेल अबीब तक उस तरह की कारगर वार कर सकते हैं या नहीं, या ये हो सकता है कि इसराइल की किसी एम्बेसी पे वार
کریں, لیکن بہرحال ایران کو ریٹیلیٹ تو کرنا ہوگا. تو میرا خیال ہے ایک تو یہ ہے کہ اگر وہ ان کا جو جوابی حملہ ہے وہ کتنے شدید ہوتا ہے, اس میں کتنی ایک جانیں جاتی ہیں, اور پھر امریکہ اور یورپ کا, خاص طور پہ یو کے کا, انگلینڈ کا, ان کا ریئیکشن سامنے بھی اہم ہوگا اور یہ معاملہ بڑھے گا. پھر ایک بات یہ بھی ہے کہ اسرائیل, ویسے میرا تو نہیں خیال ایران ایسے کرے گا, لیکن اگر ایران نے عرب ممالک میں, خاص طور پہ ایمریٹس میں جو ایک ایمبیسی ہے اسرائیل کی, اگر اس کو اگر مطلب یہ ہو سکتی ہے, بہت ذرا بعید القاص بات ہے, لیکن اگر کہیں پہ بھی ایسی کارروائی ہوئی تو پر پورا ایک خطہ ہلے گا. اور اگر جنگ کی طرف گیا تو پاکستان کے لیے سب سے پہلے فوری پریشانی ہمیں اپنی اکانومی کی بھی بڑھتی ہے, المیہ کے ساتھ ساتھ ظاہر پیٹرول پرائسز اور سب چیزیں بڑھیں گی. اگر علاقے میں ریجن میں ایک جنگ کی طرف جاتا ہے تو یہ ایک بار پھر رسک پہ آ گئی. لیکن ایک فیکٹر اس کا اور آپ ذہن میں رکھیں, اسرائیل نے اس کو ابھی تک تسلیم نہیں کی اس کی ذمہ داری, بلکہ ان سے جب پوچھا گیا اسرائیلی آرمی کے, انہوں نے کہا کہ ہم فارن میڈیا پہ ہماری پالیسی ہے کہ ہم اس پہ کسی رپورٹ پہ ہم کمنٹ نہیں کرتے. لیکن اسرائیل میں مطلب لبیب میں اور وہاں سے خبریں آ رہی ہیں کہ مٹھائیاں بانٹی جا رہی ہیں اور لوگ سیلیبریٹ کر رہے ہیں. اسرائیلی میڈیا نے تو رپورٹ کیا ہے. جی بالکل, وہ تو ہوا ہے, لیکن اسرائیل نے آفیشلی اس کی ذمہ داری قبول نہیں کی اور کرے گی بھی شاید نہیں. لیکن یہ ایک اہم بات میں کہنا چاہ رہا ہوں جو میرے خیال میں اہم ہے کہ اس میں جو یہ غزہ میں چل رہا تھا حماس کے بعد سے, کیونکہ ہائی پروفائل کسی کو وہ ہٹ نہیں کر سکے تھے, تو یہ بہت فرسٹریشن بھی بہت زیادہ ہے, اور خاص طور پہ اسرائیلی حکومت کے لیے بہت زیادہ فرسٹریشن تھی. اسماعیل ہانیہ کو ہٹ کرنا ان کے لیے ایک سکسیس کے طور پہ وہ اندر پیش کریں گے. لیکن اور عامر صاحب, لیکن شام کے اندر اگر آپ کو یاد ہو تو ایرانی ایمبیسی کی ذمہ داری اسرائیل نے فوراً قبول کر لی تھی. جی, لیکن یہ دیکھیں اور طرح کا معاملہ ہے نا, یہ اس میں بہت ساری کمپلیکیشن ممکن آگے جا کے ہو جائے, لیکن میرا خیال ہے کسی کو شک نہیں ہے کہ اسرائیل نے یہ ہر جگہ پہ تقریباً آلموسٹ کلیئر یہ کہ اسرائیل نے حملہ. لیکن میں یہ کہنا یہ چاہ رہا ہوں, مجھے یہ لگتا ہے کہ دونوں طرف چیزیں, ایک تو یہ سچویشن بہت خراب بھی ہو سکتی ہے, اور یہ بھی ہو سکتی ہے کہ یہ جتنی فرسٹریشن ان کے پاس تھی اسرائیلی حکومت کے پاس کہ ہم نے کچھ نہیں کیا, تو اسماعیل ہانیہ کی شہادت کے بعد, ان کو ہٹ کرنے کے بعد, وہ اپنے اندر پولیٹیکلی اس کو ایک بڑے کریڈٹ کے طور پہ لیں, اور پھر شاید جنگ بندی کی طرف معاملہ چلا جائے غزہ والا. یعنی اس کا یعنی پھر وہ ایک شر اور بالکل ایک بہت ہی بدترین برائی میں سے شاید ممکن ہے کوئی یہ چیز نکل آئے. خیر نکل. ڈاکٹر صاحب, امریکہ کو ہم نے دیکھا کہ بار بار سپورٹ کیا جاتا رہا کہ جنگ بندی, ہم چاہتے ہیں کہ جنگ بندی ہو اور حالات بہتر ہو جائیں, بار بار سپورٹ کیا جاتا رہا اس چیز کو. لیکن ابھی انہوں نے یہ بھی کہا کہ جیسے کہ ایران کی جانب سے کہا گیا کہ اسرائیل ابھی جو اسماعیل ہانیہ ہیں ان کے قتل میں یہ ہو ہی نہیں سکتا کہ امریکہ ملوث نہ ہو. لیکن وزیر خارجہ آ کے بیان دیتے ہیں اور یہ کلیئر کرتے ہیں کہ ہم اس قتل میں ملوث نہیں ہیں, ہم اس پلان کا حصہ نہیں تھے, جبکہ ان کی سپورٹ جو ہے وہ اسرائیل کے ساتھ ہے. اور انہوں نے پھر سے کہہ دیا کہ اگر اسرائیل پر کوئی حملہ ہوتا ہے تو ہم سپورٹ کریں گے اسرائیل کو. جی, دو باتیں ہیں. پہلی بات تو یہ ہے کہ یہ ایک شہادت نہیں ہوئی پچھلے 24 گھنٹوں میں, دو بڑی شہادتیں ہوئی. ایک کا ذکر آپ نے کر دیا جو اسماعیل ہانیہ صاحب ہیں, جو ایکچولی مذاکرات کو لیڈ کر رہے ہیں, جو جنگ بندی کے مذاکرات ہو رہے ہیں ان کے لیڈر سے اسماعیل ہانیہ صاحب. یہ بڑا معنی خیز معاملہ ہے کہ ایسے شخص کو اسرائیل نے نشانہ بنایا. جو دوسری بڑی شہادت ہے وہ حزب اللہ کے ایک سینئر کمانڈر ہیں فواد شوکت صاحب, ان کو نشانہ بنایا گیا ہے بیروت کے اندر. تو پہلی چیز تو یہ ہے کہ یہ دونوں آپ سوچئے کہ آزاد خود مختار ممالک تھے, ایران بھی اور لیبنان بھی, اور اسرائیلی فوج نے یا ان کی ایئر فورس نے نشانہ بنایا ہے اور خلاف ورزی کی ہے, علاقائی خلاف ورزی ہوئی ہے دو سوورن اسٹیٹس کی جو اسرائیل نے کی. اچھا, جو اسماعیل ہانیہ صاحب ہیں, اگر تھوڑا سا ان کے اوپر غور کریں تو یہ بڑی امپورٹنٹ شخص ہے. یہ وزیر اعظم رہ چکے ہیں پیلسٹینین اتھارٹی کے, اور یہ اعتدال پسند رہنما ہیں. اب آپ سوچئے کہ اسرائیل فلسطینیوں کے اعتدال پسند جو رہنما ہیں ان کو بھی نشانہ بنا رہا ہے, تو پیغام کیا دینا چاہتا ہے؟ اور دوسرا یہ کہ اگر ایسا شخص جو جنگ بندی کی طرف کوشش کر رہا ہے اس کو نشانہ بنایا جا رہا ہے, تو کلیئرلی اسرائیل جو ہے وہ جنگ بندی شاید نہیں چاہتا. اگر اعتدال پسند جو جنگ بندی کے لیے مذاکرات ہو رہے ہیں ان کو نشانہ بنایا جا رہا ہے. جب عالمی اثرات دیکھیے, جو مشرق وسطیٰ ہے اس کو یہ دو شہادتیں جو ہیں یہ اپنی لپیٹ میں لے سکتی ہیں.
इसका जो माशी असर है, अभी आमिर साहब ने जिक्र किया कि तेल की कीमतें, LNG की कीमतें, जो बहुत बड़ी तादाद में गैस और ऑयल मशरक़ वुस्ता से एक्सपोर्ट होता है, उनकी कीमतों में इजाफा हो सकता है। अगर उनकी कीमतों में इजाफा होता है तो जितने भी इंपोर्ट करने वाले ममालिक हैं, इंक्लूडिंग जो मगरबी ममालिक हैं, उनकी मईशत को एक आप सकिए कि बड़ा धचका जो है वो मिल सकता है। अब डिपेंड करता है कि जो इत्तेहादी हैं ईरान के, जिसमें हिजबुल्लाह भी है और हमास भी है, ईरान अगला कदम क्या उठाता है या हिजबुल्लाह अगला कदम क्या उठाते हैं। वो बिल्कुल इजराइल के बॉर्डर में बैठे हैं, वो क्या कर सकते हैं, उनकी कैपेसिटी क्या है, और दूसरी तरफ ईरान की कैपेसिटी के ऊपर भी सवालात उठाए गए। लेकिन आलमी तेल और गैस की जो मंडियां हैं, उनमें कीमत बढ़ सकती है और उससे दुनिया भर का जो है वो नुकसान हो सकता है। बिल्कुल, हमने हालात देखे जब यूक्रेन की जंग भी जारी थी तब भी ये हालात हो रहे थे, अभी भी जारी है। बिल्कुल। अनवर साहब, तमाम मुस्लिम ममालिक ने ऑलमोस्ट जो है वो इस कत्ल की शदीद अल्फाज में मजम्मत की है, और आप क्या समझते हैं कि इससे मज़ीद सूरत हाल ख़राब होगी, मज़ीद जंग फैलने का खदशा है? देखिए, इसराइल ने ये वाज़ेह तौर पर पैगाम दिया है कि उन्होंने इस जंग को बाकी ममालिक में भी फैलाना है, और जिस तरह डॉक्टर साहब ने कहा कि आज एक नहीं 2 शहादतें हुई हैं। इस्माइल हनिया के अलावा भी हिजबुल्लाह के जो सीनियर लीडरशिप है उनको भी लबनान में शहीद किया गया। देखिए, ये पैगाम दिया गया है कि इसराइल जहाँ जहाँ भी हिजबुल्लाह और हमास के लोग होंगे, वह ईरान में हो, लेबनान में हो, इराक में हो, वो जहाँ भी हों वहाँ पर वो अटैक करेगा। एक बात तो ये है। इससे मज़ीद हालात ख़राब भी होंगे, डेफिनेटली होंगे, क्यों नहीं होंगे। अब ईरान, हिजबुल्लाह और हमास पर यह फ़र्ज़ है कि जो उनकी लीडरशिप की शहादत हुई है वो डेफिनेटली इसका बदला लेंगे, तो इससे हालात मज़ीद ख़राब होंगे। अब आपने जो बात की कि हम सिर्फ मजम्मतों के लिए रह गए हैं, जो मुस्लिम ममालिक हैं, अगर गज़ा में जो जंग पहले दिन से अब तक जारी है, जहाँ पर हज़ारों जो बेगुनाह मासूम लोग, बच्चे, ख़वातीन, बूढ़े शहीद हो चुके हैं, अगर मुस्लिम ममालिक ने कोई स्टेप लिया होता तो आज हालात मुख्तलिफ होते। लेकिन आप देखिए कि इसराइल की इस जारियत के बाद भी अमेरिका की तरफ से बयान है कि अगर उन पर अटैक किया गया तो वो उसको अपोज करेंगे। अब बात यह है कि मुस्लिम ममालिक को सोचना होगा कि ये जंग आहिस्ता आहिस्ता उनके ममालिक तक भी पहुँच सकती है, लिहाजा अब भी उन्हें बैठकर एक वाज़ेह तौर पर मगरबी ममालिक को ये पैगाम देना होगा कि इस तरह फ़लस्तीन का जो नस्ल कुशी की जा रही है और जो जारियत इसराइल की तरफ से की जा रही है उसको अब बंद होना चाहिए। देखिए, जब जंग बंदी के लिए मुज़ाकरात हो रहे थे और मुज़ाकरात करने वाली शख्सियत को आप शहीद कर दें तो इससे क्या पैगाम दिया जाता है कि इसराइल इसकी जंग बंदी के हक़ में नहीं है, और सिर्फ वो मुज़ाकरात दुनिया को दिखाने के लिए किए जा रहे हैं, टाइम टेकिंग के लिए किए जा रहे हैं। जबकि आप देखें गज़ा में फ़लस्तीनियों को इसी तरह शहीद किया जा रहा है, उसमें कोई कमी नहीं आई, बल्कि शायद इसराइल के हमले मज़ीद तेज़ होते चले जा रहे हैं। लिहाजा हमारे मुस्लिम ममालिक को, मुस्लिम उम्मा को ये सोचना होगा कि आज अगर फ़लस्तीन की बारी है तो ये जंग आहिस्ता आहिस्ता मशरिक़ वस्ता के दूसरे ममालिक में फैल सकती है। अब ईरान भी इस पर रिटेलिएट करेगा, हमास करेगा, हिजबुल्लाह करेगा, उससे हालात मज़ीद ख़राब होंगे। लिहाजा अब मुस्लिम ममालिक को बैठ कर एक पैगाम जो है वो मगरब ममालिक को बिलखुसूस अमेरिका को देना होगा। अगर अमेरिका संजीदा है कि इस जंग को रोकना है, इस तरह नस्ल कशी को रोकना है, तो फिर उन्हें भी इसराइल के हाथ रोकने होंगे। लेकिन आप देखिए कि ये एक मुनज़्ज़म तरीके से अमेरिका जो है वो इसराइल की हिमायत कर रहा है, और इसराइल उन्हीं की ईमा पर फ़लस्तीन में जो बेगुनाह मासूम बच्चे हैं, ख़वातीन हैं, उनको शहीद कर रहा है। लिहाजा इस जंग बंदी इस वक्त के लिए बहुत ज़रूरी है, अदरवाइज़ दुनिया भर के जो हालात हैं वो मज़ीद ख़राब होंगे, और इसका माशी तौर पर जो इफ़ेक्ट है वो दुनिया के दूसरे ममालिक में भी जाएगा, और उसके अलावा सिक्योरिटी की सिचुएशन जो है वो मज़ीद अबतर होगी। बिल्कुल, बढ़ती जंग से मईशत पर जी, बहुत एक बुरे जुमला ऐड असरात कर हो दूं? सकते हैं। जी जी सर। जी डॉक्टर। देखिए, जुल्म की इंतहा देखिए कि आज सुबह 2 बजे इस्माइल हनिया साहब को शहीद किया गया, और आज से एग्जैक्टली 4 महीने पहले अप्रैल के महीने में मुझे याद आता है कि इनके 3 बेटों को गजा में शहीद किया गया, और 3 बेटे और उनके साथ 4 पोते थे। तो ये ऐसी शख्सियत हैं कि इनकी शहादत से पहले इनके 3 बेटे और 4 पोतों को शहीद किया जा चुका। बिल्कुल, बहुत बड़ी कुर्बानी दी उन्हें। वापस आते हैं ब्रेक के बाद, साथ रहिएगा। वेलकम बैक व्यूअर्स। इलेक्शन एक्ट तरमीमी बिल तो कायमा कमेटी से मंजूर हो चुका है, अब क्या होगा आगे? सर, आपको क्या लगता है हुकूमत की पीटीआई को मखसूस सीटें ना देने की जो हिकमत अमली है और उनकी जो कोशिश है कि पीटीआई को ये सीटें ना मिलें, कितनी कामयाब हो सकती है? ये आप मुझसे पूछ रही हैं? जी देखिए, इस वक्त जो है मुझे तो ये तो छोटे छोटे इकदामात हैं ना,
मैं जब ओवरऑल इस पिक्चर को देख रहा हूँ तो मुझे लगता है कि पाकिस्तान की रियासत के अदारे अपने अपने स्पेस की को मैयर करते हुए या तय करने के लिए कि किसकी कितनी स्पेस है, अब वो आपस में हल्की फुल्की शोल्डर रबिंग भी होना शुरू हो गई है, बल्कि टकराव की जानब बढ़ेगा काम ना। सही। हर अदारा कहेगा कि ये मेरी स्पेस है, ये मुझे गेन करनी है, दूसरे की स्पेस में जाके भी खेलने की कोशिश की जाएगी। वैसे जब से 1973 का कॉन्स्टिट्यूशन बना है तब से हम देख रहे हैं कि ये तमाशा जारी है। हर अदारा जो है वो किसी न किसी के दूसरे अदारे के साथ अलायंस करता है और तीसरे की कोट लगाना शुरू कर देते हैं। तो ये जिस सिचुएशन की तरफ हम जा रहे हैं इसमें ये कॉन्फ्लिक्ट बढ़ने का इम्कान है। इस वक्त जो है वो बज़ाहिर दो अदारे हैं, एक अदलिया है और एक पार्लियामेंट है, और दोनों एक दूसरे को बताने के लिए निकले हैं कि आपकी स्पेस क्या है, दूसरे को बताने के लिए घर से निकले हैं। अब देखिए आखिर में मामला कहाँ पे सेटल डाउन होता है। ये छोटी मोटी बातें हैं कि जनाब आर्डर देना है कोर्ट ने और इम्प्लीमेंट करना है इंतज़ामिया ने, और इंतज़ामिया जो है वो बराह रास्त पार्लियामेंट या पार्लियामेंट के नुमाइंदों के अंडर है, तो आप आर्डर इम्प्लीमेंट करवा लीजिए। ये कॉन्फ्लिक्ट की तरफ चले गए ना आप। तो मुझे खौफ आ रहा है इससे, इस कॉन्फ्लिक्ट से। ठीक है, हमारा IMF का प्रोग्राम जो है बाय द मिड ऑफ अगस्त ओके हो जाएगा, ठीक है, हमारी कुछ रेटिंग भी बेहतर हो गई है, ठीक है, हमारे ज़र मुबादला के ज़खायर भी बेहतर हुए हैं। ये सारे मैक्रो लेवल के इकोनॉमिक इंडिकेटर अपनी जगह के ऊपर। ये भी ठीक है कि महंगाई बढ़ने की शरह जो है वो 12, 12.5, 11.5% है। ये तमाम चीज़ें अपनी जगह के ऊपर, लेकिन इस वक्त मुआशरे को जिस तरह अरूबा कोमल जैसे अनासर ने घेरा हुआ है और मेंटली ऑक्यूपाई किया हुआ है, मुझे उससे खौफ आता है। और वो इस वक्त वो जिन जो है वो शो ऑफ के लिए तैयार हुआ चाहता है। मैं इससे ज्यादा और नहीं कुछ कहना। सर ये भी तो हो सकता है जॉब इज जॉब, वो जॉब कर रही हूँ। हाँ, वो तो जॉब ही कर रहे होंगे ना। असल में तो देखना है कि जो उनकी जॉब से फायदा उठा रहे हैं। देखिए फार्मास्यूटिकल कंपनी के अंदर काम करने वाले वर्कर को ये कहाँ पता होता है कि इस दवाई के कंटेंट क्या है या इसके साइड इफेक्ट क्या है। सही। अरूबा जो है वो एक फार्मास्यूटिकल की कंपनी में रवात में काम करती है ना बाजार, लेकिन असल में वो क्या काम कर रही हैं उन्हें नहीं पता होता कि इसके कॉन्सिक्वेंसेस क्या है। वो अपना काम कर रहे होते हैं, सही। लेकिन उसका जो इम्पैक्ट आता है जब वो बॉडी जिस्म में दाखिल, जब वो एंटीबॉडी या दवाई जो है वो जिस्म में दाखिल होती है, तो तब पता चलता है कि उसका क्या असर है। सही। आमिर साहब, जब भी कोई नई गवर्नमेंट आती है, जाहिर सी बात है अपने कानून लागू करने की कोशिश की जाती है, नई तरमीम लाई जाती हैं। कानून इस चीज़ की कितनी इजाज़त देता है कि जब भी कोई आता है, हम देखते हैं कि आइनी तरमीम आती हैं, सज़ाएँ शुरू हो जाती हैं। देखिए, मैं समझता हूँ कि हुकूमत ने ये जो बिल जिसकी आप बात कर रहे हैं, एक मुकदमा है इनके हक़ में, पार्लियामेंट के हक़ में एक मुकदमा, एक दलील है जो बड़ी इस्तेमाल की जाती थी। बल्कि सुप्रीम कोर्ट की भी पिछले भी एक साल में मुख्तलिफ केसेस में हमने ये बात बार बार सुनी कि लेजिस्लेशन, कानून साजी करना पार्लियामेंट का काम है। पार्लियामेंट का काम कानून, बिल्कुल ठीक बात है। पूरी दुनिया में ज़ाहिर कवानीन वही बनाती है, इसलिए उसे लेजिस्लेटिव कहा जाता है, मुकन्ना कहा जाता है। लेकिन जब ये बदनीयती की बुनियाद पर कानून साजी की जाए, मेलाफाइडी लेजिस्लेशन हो, तो ये केस बहुत कमज़ोर पड़ जाता है। और ये एक इंतहाई कमज़ोर किस्म का, मतलब सरासर बदनीयती की बुनियाद पर आप कानून ला रहे हैं। सिर्फ सुप्रीम कोर्ट के इस फैसले को, जो बिल्कुल जायज़ फैसला है, उस फैसले को सिर्फ गलत करने की खातिर और अपने अपोजिशन को, जो एक राइटफुल अपोजिशन है, उसको थोड़ा सा फ़ायदे से महरूम रखने की खातिर। मतलब मैं समझ से बाहर है कि मखसूस नशस्तें तहरीक इंसाफ को मिल जाए तो हुकूमत को क्या खतरा है? कोई खतरा नहीं है। ना इनकी कौमी असम्बली में खतरा है इनको, ना सूबाई असम्बली में खतरा है। मतलब दूर दूर तक थ्रेट नहीं है। इतना बड़ा फ़र्क है इस वक्त। जब तक पाकिस्तान पीपल्स पार्टी अलग ना हो जाए, नून लीग को खतरा ही नहीं है। और उसका ज़ाहिर हम जानते ही हैं इस वक्त वो बिल्कुल एक ही पेज, जो सारे बल्कि एक पेज पे क्या गुथम गुथा, यानी बिल्कुल जुड़े हुए हैं, एक दूसरे के साथ चिपके हुए हैं। तो उसमें लेकिन ये इस तरह की कानून साजी तो बिल्कुल एक मतलब शर्मनाक, एक सख्त लफ्ज़ है, तो मैं वो नहीं कहना चाहता, अफसोसनाक ज़रूर है। बिल्कुल कोई जवाज़ नहीं इस कानून साजी का। तो उन्होंने अपने इस मुकदमे को कि पार्लियामेंट को हक है कानून का, पार्लियामेंट को इंडियन सुप्रीम कोर्ट ने इंडियन पार्लियामेंट की कुछ तरामीम को, कानून एक्ट की बात नहीं कर रहा, अमेंडमेंट्स की बात कर रहा हूँ, तरामीम उड़ाई हुई है। और ये कह के इंडियन सुप्रीम कोर्ट का बहुत मशहूर फैसला 73 का एक फैसला था, उसमें उन्होंने कहा कि पार्लियामेंट को आइन बनाने का हक है, लेकिन ये एक आइन को तबाह करने का हक नहीं है।
یہ انہوں نے آرگومنٹ تھی کہ مطلب یہ قانون آپ لیجسلیٹر میں مطلب یہ نہیں کہ آپ اپنی بدنیتی کی بنیاد پہ، اپنے خالص اپنے مفاد کی بنیاد پر اور اپنے سیاسی جو مخالفین ہیں ان کو ان کے حقوق سے محروم کرنے کی خاطر آپ جو مرضی قانون بنا دیں، تو یہ بہت افسوسناک ہے، کوئی دلیل ہی نہیں اس کی۔ ٹھیک، ڈاکٹر صاحب الیکشن ایکٹ ترمیمی بل کل پیش کیا جاتا ہے اور آج وہ منظور ہوا ہے، کیا کہیں گے آپ؟ دیکھیے ہماری تاریخ ہے، ہم تو 1 گھنٹے کے اندر، جیسے میں نے کل یا پرسوں کہا کہ 30% ہمارا جو 30% ہمارا آئین ہے اس کو ہم نے امینڈ کر دیا تھا، وہ 18ویں ترمیم کے نتیجے میں۔ عامر صاحب نے ذکر کر دیا قانون سازی کا، رضی صاحب نے ذکر کر دیا پارلیمنٹ کا اور عدلیہ کا۔ دیکھیے جو اصل میچ ہو رہا ہے وہ تو اسٹیبلشمنٹ اور بانی پی ٹی آئی کے درمیان، اور ان کے اگر گولز ہم دیکھ لیں تو پھر ہمیں اصل گیم جو ہے وہ سمجھ میں آنے لگے گی۔ دیکھیے مجھے لگ رہا یہ ہے کہ اسٹیبلشمنٹ کے اس وقت جو ہیں وہ ایٹ لیسٹ 3 گول ہیں۔ پہلا گول تو یہ ہے کہ وہ معیشت کو کسی طرح کا سنبھالا دینا چاہتے ہیں۔ دوسرا ان کا گول یہ ہے کہ سیاسی درجہ حرارت کو کسی طرح نیچے لایا جائے، کیونکہ سیاست اور معیشت کا بھی آپس میں چولی دامن کا ساتھ ہے۔ اور تیسرا ان کا گول ہے دہشت گردوں کے خلاف یا دہشت گردی کے خلاف جو جنگ ہے اس کو لڑنا ہے اور اس میں پاکستان کو جیتنا ہے۔ اب یہ 3 گول ہیں۔ دیکھیے اس میں سیاسی درجہ حرارت کو اگر نیچے لانا ہو تو میرا خیال ہے کہ اگر بانی پی ٹی آئی کو کسی طرح ٹھنڈا کیا جا سکے تو وہ مفید ثابت ہوگا کہ سیاسی درجہ حرارت جو اسٹیبلشمنٹ کا گول میری قیاس رائے میں ہے وہ نیچے آ جائے گا۔ جو دہشت گردی کے خلاف جنگ لڑنی ہے اس کا ایک بہت بڑا انحصار جو ہے وہ جنگ خیبر پختونخوا میں لڑنی ہے، اور وہاں پہ پی ٹی آئی کی بڑی سخت سپورٹ ہے، اور عوام کی سپورٹ کے بغیر دہشت گردی کی جنگ جو ہے اس کو لڑنے میں بھی ذرا آبسٹیکل آ سکتے ہیں سامنے۔ تو یہ 3 گولز ہیں اسٹیبلشمنٹ کی، اور اگر میری قیاس رائے درست ہے تو کسی حد تک جو ہے وہ بانی پی ٹی آئی یا پی ٹی آئی کی انوالومنٹ اس میں ڈائریکٹ یا انڈائریکٹ بنتی ہے۔ جو عمران خان صاحب کا گول ہے وہ بڑا واضح ہے، وہ بننا چاہتے ہیں وزیر اعظم دوبارہ سے، اور وہ چاہتے ہیں کہ اسٹیبلشمنٹ ان کو اٹھا کے وزیر اعظم کی کرسی پہ بٹھا دے۔ اب وہ بھی بڑا مشکل نظر آتا ہے، کیونکہ اسٹیبلشمنٹ دوبارہ سے اگر میں کیا سرائی کروں تو یہ سوچتی ہوگی کہ جیسے ابھی رضی صاحب نے کہا کہ فچ کی ریٹنگ بھی امپروو ہو رہی ہے، پرائمری سرپلس پاکستان میں 20 سال میں پہلی دفعہ آ گیا ہے، نجکاری کی طرف جو ہے وہ معیشت بڑھ رہی ہے، آئی ایم ایف کے ساتھ معاہدہ بڑا سموتھلی ہو گیا ہے، تو کیا اس حکومت کو الٹا کے عمران خان کو واپس وزیر اعظم بنانا پاکستان کے مفاد میں ہوگا یا نہیں ہوگا؟ تو یہ 2 پلیئرز میرے ذہن میں آتے ہیں اور ان کے انڈیویجول گولز ہیں۔ صحیح ہے۔ ایک چیز میں کر دوں، ابھی عامر صاحب نے فرمایا کہ انڈیا سپریم کورٹ نے کچھ جو قانون سازی تھی، ترامیم جو تھی وہ سکریپ کی تھی، وہ مجھے یاد آ گیا کہ وہ اس وقت انڈین سپریم کورٹ نے اس آرڈر کے ذریعے آئین کا بیسک سٹرکچر بھی ڈکلیئر کیا تھا۔ اس کے بعد پھر پاکستان کی سپریم کورٹ نے بھی پاکستان کے آئین کا بیسک سٹرکچر کوئی 20 سال بعد آ کے، بلکہ 30 سال بعد آ کے ڈکلیئر کیا کہ اس بیسک سٹرکچر کے خلاف آپ نہیں جا سکتے۔ جس طرح پاکستان کے اندر کوئی ایسی آئینی ترمیم نہیں ہو سکتی جو قرآن اور سنت کے خلاف ہو، یہ ہمارا بیسک سٹرکچر طے قرار پا گیا۔ اس طرح سیکولرزم جو تھا نا، وہ بھارتی ریاست کا بیسک آئین کا بیسک سٹرکچر انہوں نے سپریم کورٹ نے قرار دیا تھا، جہاں تک مجھے یاد پڑتا ہے۔ تو بہرحال میں نے کہا کہ وہ مجھے بات یاد آ گئی کہ وہ یہ والی ترامیم انہوں نے سکریپ کی تھی۔ عامر صاحب صحیح ہے۔ انور صاحب سب سے پہلے تو بل پر آپ کے ریمارکس کیا ہیں، اور اس کے بعد ہاٹ ٹاپک ہے بانی پی ٹی آئی اور اسٹیبلشمنٹ کے مذاکرات، آپ کو کیا لگتا ہے ہوتے ہوئے نظر آ رہے ہیں؟ سرش میں نے کل بھی اس پر اظہار کیا تھا، ہم آج پھر بات کریں پاکستان گے۔ تحریک انصاف کی جو لوگ ہیں انہوں نے اس پر بڑا رجسٹ کیا اور انہوں نے بڑا خدشات کا اظہار کیا۔ آج جب قائمہ کمیٹی برائے پارلیمانی امور کا اجلاس ہوا تو اس میں 8-4 کی نسبت یہ بل اپروو ہوا، 4 لوگوں نے اس کی مخالفت کی اور 8 لوگ اس کے حق میں تھے، اور فوری طور پر یہ بل منظور بھی کر لیا گیا قائمہ کمیٹی میں، جس پر پاکستان تحریک انصاف کے لوگوں نے اپنے جو تحفظات تھے ان کا اظہار بھی کیا۔ ایک تو آپ اپنی سیاسی وابستگی تبدیل نہیں کر سکیں گے، پھر یہ بل کا امپورٹنٹ جو پارٹ ہے دیکھنا یہ ہے کہ پارلیمان جب یہ بل اپروو کرے گا اس کی تشریح سپریم کورٹ کیسے کرے گی، کیونکہ یہ پارلیمان اور سپریم کورٹ کو آمنے سامنے لانے کا مترادف ہوگا، تو یہ بڑی سنجیدہ بات ہے۔ اس پر پارلیمنٹ کو بھی سوچنا ہوگا اور اس کے بعد سپریم کورٹ کو بھی دیکھنا ہوگا کہ اگر یہ بل منظور ہوتا ہے، قانون بنتا ہے، تو اس کے بعد سپریم کورٹ اس کی تشریح کس طرح کرتا ہے۔ تاہم
कल भी मैंने इस पर बात की थी, आज भी कह रहा हूँ कि पीपल्स जो पीटीआई के लोग हैं वो इस पर तहफ़्फ़ुज़ात का इजहार कर रहे हैं और वो कहते हैं ये बिल शायद उनके और अदलिया के ख़िलाफ़ है। दूसरी बात जो आपने की उस पर मेरी जो इतला है वो ये है कि बानी पीटीआई जो हैं वो बात करने को बिल्कुल तैयार हैं और वो अदम तहफ़्फ़ुज़ का शिकार हैं, वो उन पर वो अदम एतमाद करते हैं इस्टेब्लिशमेंट पर। उनका ये कहना है कि अगर वो 9 मई के वाक़यात पर माजरत करते हैं, माफ़ी मांगते हैं कौम से, तो फिर ये क्या गारंटी है कि सियासी इंतकाम के तौर पर पोलिटिकल पार्टीज़ उन्हें रगेदेंगी नहीं, और क्या गारंटी है कि उनके खिलाफ इंतकामी कार्रवाइयाँ नहीं की जाएंगी, क्योंकि 9 मई के वाक़यात पर माफ़ी मांगने का मतलब है आप कन्फेस करेंगे, आपने 9 मई के जो वाक़यात हैं उनको एक्सेप्ट किया होगा। तो मुलाकात हो रही है, बातचीत आगे बढ़ रही है, ये मुल्क के लिए बेहतर है। दोनों जानिब से अपनी अपनी अना की कुर्बानी देनी होगी, इस मुल्क का सोचना होगा और आगे बढ़ना होगा। अब देखना यह है कि पाकिस्तान तहरीक इंसाफ के जो बानी हैं उनको क्या गारंटी चाहिए, वो क्या चाहते हैं, अनवर साहब, क्या सोच रही है। ये आपने जब कहा दोनों जानब, तो दूसरी एक जानब तो बानी पीटीआई होगी, दूसरी जानब कौन सी है? जी इस्टेब्लिशमेंट, वो उन्हें भी पता है कि खान साहब अपनी बात पर ठहरते नहीं है ना। आप देखिए बहुत सारे ऐसे वाकयात हैं जो हमारे सामने हैं कि बानी पीटीआई ने जब कोई बात की लेकिन वो उस पर ठहरे नहीं, फिर उन्होंने कहा कि ये शायद उनकी जमात के खिलाफ है, उनकी हुकूमत को हटाने के लिए किया गया। आपको पता है वो यू टर्न ले लेते हैं जिस पर इस्टेब्लिशमेंट को भी खदशात हैं और वो भी अदम एतमाद का इजहार करते हैं। देखिए दोनों तरफ जो है वो अदम एतमाद जो है उसको कम करने की ज़रूरत है। अब कौन करेगा, मेरी समझ से ये बालातर है, क्योंकि बानी पीटीआई तो ये समझते हैं कि इस्टेब्लिशमेंट ही ताकतवर वो हल्के हैं जिनसे वो बात करेंगे और वही उनकी मुश्किलात को कम कर सकेंगे और वही वो उनके जो हालात है मुश्किल हालात है उनमें कमी आएगी। लेकिन दूसरी जानिब देखिए बानी पीटीआई पर भी बात इस्टेब्लिशमेंट भी ये सोचती है कि जब उन्हें अगर रिलीफ दिया जाता है या उनसे बातचीत की जाती है तो दूसरे दिन उनके बयानात से ये साबित होता है कि शायद वो कन्फ्यूज़ हैं या वो फिर इस्टेब्लिशमेंट के साथ बैठना नहीं चाहते। देखिए अब ये कोई ना कोई तो किरदार अदा करना पड़ेगा, लेकिन हुकूमत भी इस बात पर परेशान है कि अगर इस्टेब्लिशमेंट और बानी पीटीआई के मुज़ाकरात कामयाब होते हैं, बातचीत आगे बढ़ती है, तो वो कहाँ पर स्टैंड करेंगे। डॉक्टर साहब की ये बात दुरुस्त है कि अगर तमाम सियासी जमातें मिलकर हुकूमत की जो मुश्किलात हैं, मुल्क की मुश्किलात को कम नहीं कर सकें तो खान साहब भी नहीं कर सकेंगे, फिर ऑप्शन क्या रहेगा। देखिए अगर सियासी जमातें नाकाम होती हैं रज़ी साहब तो फिर हालात किसी और तरफ जाएंगे। तो इसलिए अब ये सियासी जमातों की बालग नजरी होगी कि वो क्या चाहते हैं, क्या वो हालात की संगीनी को समझते हैं। दूसरी जानिब आप देखिए कि जमात इस्लामी आवाम के सेंटिमेंट को लेकर आगे बढ़ रहे हैं और ये डेफिनेटली आपका मेरा और हम सबका ये मसला है कि बिजली के बिल्स किस तरह पे किए जाएं। तो अगर ये धरना मजीद आगे बढ़ता है तो हालात भी ख़राब होंगे। लिहाजा ये बहुत सारे एलिमेंट्स हैं, बहुत सारी चीज़ें हैं जो सियासी जमातों को परेशान किए हुए हैं। दूसरी बड़ी इंपॉर्टेंट बात कि मियाँ मोहम्मद नवाज शरीफ की इस हुकूमत में अदम दिलचस्पी भी एक सवालिया निशान है। सही। अच्छा, इस बिल में पाकिस्तान पीपल्स पार्टी का रोल भी अहम होगा क्योंकि सेनेट में पीपल्स पार्टी की सपोर्ट के बगैर ये कमजोरी नहीं ला सकते। 8 वोटों में पीपल्स पार्टी भी शामिल हो। हाँ, 8 वोटों में पीपल्स पार्टी भी शामिल है। लेकिन मुझे एक बात जो है, 1 मिनट है ना जी जी, हाँ, मुझे एक बात इसमें समझ नहीं आ रही कि अनवर भाई जब सियासी जमातें कहते हैं तो इसके अंदर तो एक तरफ इस्टेब्लिशमेंट है और दूसरी तरफ पीटीआई है, तो जमात तो एक ही हुई ना। आप जब जिम्मेदारी का किरदार अदा करने की बात करते हैं कि सियासी जमातों को, तो फिर आप प्लूरल इस्तेमाल ना कीजिए, सिगा जमा इस्तेमाल ना कीजिए, वाहिद इस्तेमाल कीजिए, क्योंकि एक साइड पे इस्टेब्लिशमेंट है और दूसरी साइड पे पीटीआई है। क्या ख्याल है अनवर भाई? नहीं रजी साहब देखे ना, मैं शायद उसको एक्सप्लेन नहीं कर सका। मैं हुकूमत में शामिल जो सियासी जमातें हैं उनकी बात कर रहा हूं। उनका तो किरदार माइनस हो गया ना सर, जब इस्टेब्लिशमेंट बकौल आपके इस्टेब्लिशमेंट और पीटीआई आपस में मुज़ाकरात में बैठ गए, जो कि आपने अभी फरमाया कि बैठ गए हैं, तो उसके बाद तो फिर बाकी पार्टियां तो माइनस हो गई ना सर। ये उनको माइनस नहीं समझ रहे ना। अब इसका मतलब तो ये नहीं रजी साहब, इसका मतलब ये नहीं कि खान साहब के मुज़ाकरात अगर कामयाब होते हैं तो वो हुकूमत में आ जाएंगे। आप ये भी तो देखिए कि जो हुकूमत कर रही हैं सियासी जमातें, उन्हें भी इन मसाइल के कम के लिए जो सियासी टेम्परेचर है उसको कम करने के लिए बैठना होगा, मुज़ाकरात करने होंगे, बात करनी होगी। चलिए खान साहब को माइनस कर दीजिए, JUI, फे, जमात इस्लामी, बाकी जो सियासी जमातें हैं, ANP है, उनसे तो बात की जा सकती है, उन्हें तो इंगेज किया जा सकता है। इस्टेब्लिशमेंट और PTI को एक तरफ रखिए, बाकी जो सियासी जमातें हैं उनका दर्जे उनको अपने साथ बिठाना ये हुकूमत की जिम्मेदारी है मैं समझता हूँ। वरना तो अपोजिशन आपको पता है इस तरह के इश्यूज पर हमेशा बात करते हैं, वो तो लोगों को सड़कों पर लाने की बात करते हैं। PTI और इस्टेब्लिशमेंट को छोड़ दीजिए, वो तो एक अलग सब्जेक्ट है। हुकूमत और जो दीगर सियासी जमातें, मैं उनकी बात कर रहा हूँ। ठीक है।
ٹھیک رضی صاحب، میرے ذہن میں ایک چیز آ رہی ہے، اسٹیبلشمنٹ نے تو کہا کہ 9 مئی کے ملزمان جو ہیں وہ معافی مانگے، پھر یہ حالات کچھ بہتر ہو سکتے ہیں، لیکن دوسری جانب پی ٹی آئی بار بار جوڈیشل کمیشن بنانے کا مطالبہ کرتی ہے، تو اس کا مطلب یہ ہے کہ وہ تو ایکسیپٹ ہی نہیں کرتے اپنا جرم۔ ہاں، ایک بات یہ ہے کہ ایک تو وہ جنرل احمد شریف صاحب جو تھے انہوں نے پوری بات بتایا کرنا، انہوں نے کہا تھا کہ آپ 9 مئی کے اوپر معافی مانگیں اور اس کے بعد جا کے سیاسی قوتوں سے مذاکرات کریں۔ یہ انہوں نے مکمل ان کا جو بیان ہے وہ چلایا کرے نا، یا وہ دہرایا کریں۔ تو آپ آدھا بیان لے کے کہ جناب معافی مانگیں تو معافی ہم مانگیں۔ سر ویسے یہ پہلی بار ابھی نہیں کہا انہوں نے، یہ اس سے پہلے پچھلے سال سے اب تک بار بار جتنی مرتبہ کہا ہے یہ کہا ہے کہ ایک تو آپ معافی مانگیں اور دوسرا ہم سے مذاکرات نہیں، سیاسی قوتوں سے مذاکرات کریں۔ لیکن وہ یہ بھی کہتے ہیں نا کہ جنہوں نے کیا ہے ان کو سزا ملے گی۔ ہاں، اور آخر میں چپکے سے ہلکی آواز میں یہ بھی کہتے ہیں، اور جن کے خلاف جرم ثابت ہوتا ہے وہ قانون کا سامنا کریں۔ تو سر یہ جو جوڈیشل کمیشن بنانے کا مطالبہ ہے یہ کہاں پہ سٹینڈ کرتا ہے؟ دیکھیے بات یہ ہے کہ جوڈیشل کمیشن جو ہے ان کی حکومت ہے نا کے پی کے اندر، اور جوڈیشل کمیشن ہمیشہ حکومت بنایا کرتی ہے، تو کے پی کی حد تک تو اپنا کردار کیوں نہیں ادا کیا انہوں نے ابھی تک؟ فروری سے لے کے اب تک 6 ماہ تو ہو گئے نا حکومت کو، تو انہیں اپنا کردار ادا کرنا چاہیے تھا کہ وہ 4 ماہ کر لیتے ہیں، وہ اپنا کردار ادا کرتے اور ان کی حکومت کے نہ بنتا۔ لیکن کے پی کی حکومت کے چیف منسٹر صاحب جو ہیں وہ لیٹر تو لکھ دیتے۔ اب تو انہوں نے خیر کیا ہے نا، چیف جسٹس کو تو نہیں کہا ہے نا پشاور ہائی کورٹ، وہ انہوں نے اس کے لیے کہا ہے میرا خیال، وہ اسی کے جوڈیشل کمیشن کے یہی 9 مئی کو تحقیقات کرنے کے لیے کہا ہے، لیکن انہوں نے ریکویسٹ کیا ہے کہ پشاور ہائی کورٹ چیف جسٹس خود پریزائڈ کریں، یعنی ایک ہائی لیول کمیشن۔ اچھا، وہ تو انہوں نے کر دیا جی، چلیے وہ تو ہو گیا۔ لیکن دیکھیے اس وقت جو ہے پی ٹی آئی جو ہے اپنے علاوہ کسی کو سیاسی جماعت نہیں سمجھتی، اس لیے وہ سیاسی جماعت کے ساتھ مذاکرات کرنے کو تیار نہیں۔ دیکھا جائے اگر وہ کہتے ہیں ٹریجڈی، میری بات سمجھیے، ٹریجڈی یہ ہے کہ پی ٹی آئی اپنے آپ کے علاوہ کسی کو سیاسی جماعت نہیں سمجھتی، اس لیے سارے چور ہیں، ڈاکو ہیں، لٹیرے ہیں، اس کی آپ کروڑ جسٹیفیکیشن پیش کر دیجئے کہ دیکھیں جی وہ ان کی سیاست کا معیار ہے یا سیاست کا ان کا طریق ہے، ان کی سیاست زیرو ہو جائے، آپ اس کی 1 کروڑ 1 لاکھ جسٹیفیکیشن پیش کر دیجئے، لیکن ریالٹی یہ ہے کہ وہ اپنے علاوہ کسی کو سیاسی جماعت سمجھنے کو تیار نہیں۔ 6 جماعتی اتحاد بنا چکے ہیں، لیکن اس کے باوجود بھی کہ وہ 6 کو تو مان رہے ہیں، لیکن وہ بھی ایک پرماننٹ لوگ ہیں نا، جگری صاحب ہیں، جو ان کے ساتھ ہوتا ہے وہ ٹھیک ہوتا ہے بھی ہیں ان میں، اور جو ان کے ساتھ نہیں ہوتا وہ خراب ہوتا ہے۔ صحیح۔ ڈاکٹر صاحب تقریباً 1 ہفتہ ہونے کو آیا ہے جماعت اسلامی کے دھرنے کو اس وقت، تو آپ کو کیا لگتا ہے کہ حکومتی ٹیم اور اس وقت جو دوسرا دور آج ہونا تھا مذاکرات کا، لیکن ابھی تک فی الحال پتہ نہیں چلا کہ مذاکرات ہوئے یا نہیں ہوئے؟ سر آپ نے دیکھا ٹکٹ چلے کچھ دونوں سائیڈوں کے ہو گئے، دوسرا مذاکرات دوسرا دور کمپلیٹ ہو چکا ہے۔ لیکن میرے پاس تو تاریخ آتی ہے کہ دھرنے کے نتیجے میں کبھی کوئی پرابلم حل ہوئے ہیں یا نہیں ہوئے، اور بار بار جو بانی پی ٹی آئی کے یوٹرن کے حوالہ دیا جاتا ہے، میں سمجھتا ہوں کہ ان کی ایک حکمت عملی ہے، اور وہ شاید ابھی تک تو بڑی کامیاب حکمت عملی ہے، اور وہ حکمت عملی یہ ہے کہ اپنا گول حاصل کرنا ہے، گول حاصل کرنے کے لیے گلا دبانا ہے یا پاؤں دبانے ہیں۔ ٹھیک سر، وہ دھرنا ختم ہوتے ہوئے کچھ یقین دہانی تو کروائی جاتی تھی نا کہ آپ کے مطالبات کسی حد تک منظور کر لیے جائیں گے؟ لیکن ان کے مطالبات، جی رضی صاحب جی سر آپ فرمائیے۔ دیکھیے مطالبات ان کے جو ہیں وہ پاکستانیوں کے آپ سمجھیے کہ دل کی دھڑکن کے ساتھ ہیں۔ ہم سب کو بجلی کے ایشو، بجلی کے جو بل ہیں ان کا پرابلم ہے۔ آج ہمارے ٹھیک دیکھے والے مطالبات جو ہیں وہ مانے جاتے ہیں یا نہیں جاتے ہیں، کل اسی پر مزید بات کریں گے، ابھی اجازت دیجیے، اللہ حافظ۔